जय जोहार संगवारी हो, आज बनाबो भांटा के साग। ततके कन सामान ले डारिहा जी, है ना जी। मैं लेवत हंव कुंवर कुंवर आलू, बन्ने चपचपहा झोरहा बनही, अउ जइसे करके तीन पात ला ले डारिहा जी, है ना जी। ते ह बापर से ला देखत हस, ले तो चिकर के बता। निपोर बघवा बनबे रे ते। जम्मो भांटा ल जइसे करके अलगा के देख लिहा, हरू हे धन गरू। फेर जइसे करके कड़हा मरहा ला अलग करके बढ़िया सुग्घर कच कच करके काट बोंग डारिहा जी, है ना जी। Oh my God, finally चना। जइसे करके जम्मो ला बढ़िया सुग्घर खल्लार के धो डारिहा जी, है ना जी। कराही ह बन्ने असन तिप जही ता भक ले तेला डार दिहा जी, है ना जी। तहाँ जइसे करके करिया ला डार दिहा जी। बन्ने असन भुरवा हो जही तहाँ जम्मो तीन पात ला जइसे डार के बढ़िया सुग्घर तोप दिहा जी, है ना जी। तहाँ जइसे करके पताल ला डार के बढ़िया सुग्घर नून ला पुरपुरवा के हरदी मिर्च ला जइसे करके सरबेट दिहा जी, है ना जी। जइसे करके धनिया ला पुरपुरवा के बढ़िया सुग्घर तोप के चुरन दिहा जी, है ना जी। मैं आत हूँ। लाल टमाटर, करिया हे भांटा, मोरो भौजी के बहिनी, हमारो बांटा, एसान नाना रे दो। आलू रे आलू, डबल आलू, मोर बहिनी लो, एसान नाना। क्या आपने चाटा भांटा? ओ, ये दे साग बन के तैयार होगे जी।